तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है राकेश कुमार ध्रुव अउ आप मन देखत हो RDX छत्तीसगढ़िया चैनल, जेमे छत्तीसगढ़िया मन बर, छत्तीसगढ़िया मन के लिए जो भी है, जैसे भी है, चाहे सुख दुख हो, चाहे जैसे भी रहे, छत्तीसगढ़िया मन बर मोटिवेशनल वीडियो लाथन। तो आज बात करबो हमन ह, छोटे मत समझना, कोई भी मनखे ला छोटे मत समझो। छोटे मत समझो के मतलब ये नहीं कि जे बड़े भाई तेला छोटे भाई कह देन, या फिर जे छोटका है तेला बड़का कह देन, ऐसा नहीं। बड़े तेला छोटे वाला नहीं, छोटे मतलब कोई ला सम्मान दे में कमी करना, कोई ला घृणा की दृष्टि से देखना, कोई ला छोटे समझ के नज़रअंदाज कर देना, ये होथे छोटे समझना। दुनिया में मैं देखे हूँ, आप मन जानथो घलो कि कई झन ऐसे हे, जेमन अपन पद के कारण, अपन पैसा के कारण, अपन रुतबा के कारण, या फिर कई झन मन अपन हाइट के कारण कई झन मन छोटे समझथे। मतलब कई प्रकार के छोटे समझे के तरीका रथे। कई झन मन ह अपन पैसा के कारण कई झन मन ल गरीब समझथे, मतलब छोटे समझथे। कई झन मन अपन जो ऊंचाई हे ओकर कारण कई झन छोटे रथे, तेला बौना समझथे या फिर कुछ भी समझथे। कई झन मन अपन ताकत के सेती कथे कि ते निर्बल हस, मैं ताकतवर हूँ। कई झन अलग-अलग तरीका से समझथे सब कोई ला। लेकिन का ये समझना सही है? नहीं, ये गलत है। काबर सबके सम्मान होथे अउ सबके कहीं ना कहीं महत्व है जिंदगी में। छोटे के भी महत्व है, बड़े के भी महत्व है। तो कहीं ना कहीं हमन सबके सम्मान करें। जे आदमी मन पद के लालच में, पैसा के लालच में अउ बहुत कुछ के लालच में अगर सब ला छोटे नीचे दिखाए के कोशिश करथे, बगल में बैठे व्यक्ति ला गारी देथे या फिर ओकर बेइज्जत करथे, छोटे समझथे ओला, तो मैं बताना चाहत हूँ, एक छोटे से ताला अउ एक छोटे से चाबी, जे पूरा घर के सुरक्षा करथे। आप मन देखो, एक ठो छोटे से ताला अउ चाबी रथे, लेकिन पूरा घर के 10 ठो खोली रहा, चाहे 20 ठो खोली रहा, चाहे कई ठन बरामदा रहा, चाहे जो भी रहा, चाहे पैसा ला, घर के सोना चांदी ला, चाहे घर में रहवइया जतना भी आदमी, ओहू ले सुरक्षा प्रदान करथे। केवल एक ठो छोटे ताला अउ चाबी है, एक पथरा मारही ना चोर हा त टूट जाही, लेकिन चोर के हिम्मत टूट जाथे जब ताला अउ चाबी ल देखथे, मतलब चाबी नहीं, ताला ल देखथे जब वो, कि ताला लगे हे घर में, घुसे के हिम्मत नहीं हो। तो कहे के मतलब एक छोटे से ताला ना पूरा घर के संपत्ति की सुरक्षा करथे। अउ बता दूं मैं, कहावत कहे भी गे, छोटे से चांटी हा हाथी ला निपटा देथे। जिहाँ बड़े-बड़े आदमी हा हाथी ला कुछ नहीं कर सके, वो चांटी हा सूंड में घुस के चाप-चाप के ओला इतना अधमरा कर देथे कि हाथी अपन आप में मर जाथे। अउ बतात हों आप मन ला, छोटे से चाबी ना, जे चाबी सब में रथे, चाहे साइकिल में हो, चाहे फटफटी में हो, चाहे मोटर में हो, चाहे बड़े से बड़े मशीन हो, हार्वेस्टर, थ्रेसर, सब में रथे। छोटे से चाबी जब नहीं रहाय, तब बड़े से बड़े मशीन, जे 20 लाख, 30 लाख, 50 लाख, 1 करोड़ तक मिलथे, वो चालू नहीं हो सके। छोटे से चाबी, जे अपन आप में दम रखथे, वो पूरा मशीन ला चालू करे के, बंद करे के। जब वो चाबी नहीं रहाय, तो फिर चालू करना बहुत मुश्किल हो जाथे। तो छोटे से चाबी, लेकिन देख कितना बड़े कमाल है। अब आप मन देखे भी हो, एक छोटे से सुई जिहाँ काम करथे ना, वहाँ तलवार के कोई काम नहीं रहे। हर जगह हर कोई के अलग-अलग महत्व है। छोटे के भी महत्व है, बड़े के भी महत्व है, मोटा के महत्व है, छोटा के महत्व है, हर चीज के महत्व है। तो कभी महत्व ला नजरअंदाज मत करो। छोटे भी रथे, सब ला सम्मान दो, बड़े भी रथे, सब ला सम्मान दो। सबके महत्व है दुनिया में। जब आप सब ला सम्मान दो, चाहे सजीव हो या निर्जीव वस्तु, तब आप मन ला भी सम्मान मिलही। जे आदमी मन ऐसे गलत काम करत रहे हो, मैं आप मन से निवेदन करत हूँ कि ऐसे नहीं, सबको सम्मान, सम्मान के साथ, समानता के साथ चलो अउ सबके साथ मिल के चलो, तब हमर छत्तीसगढ़ आगे बढ़े। तो यही आशा विश्वास के साथ कि आप सब झन, आप सबके सम्मान करहु। जय जोहार, जय छत्तीसगढ़।